जय जोहार संगी हो, सुग्घर गोठ चैनल म आप मन के स्वागत हे। संगी हो, आज के जउन किस्सा हे, ओहा शांति के प्रतीक परेवा मन यानी कबूतर मन ऊपर आधारित हे। एक काल्पनिक किस्सा म परेवा मन के दिए शिक्षा ह हमर जिनगी ला बड़ गहराई ले प्रभावित करथे। होथे का कि एक ठन नगर म बड़ प्राचीन मंदिर रथे। ओ मंदिर के छत म बड़ अकन परेवा मन मस्त हंसी खुशी से रथे। हर साल ओ मंदिर म वार्षिक उत्सव के आयोजन होय। ए बार तको वार्षिक उत्सव के तैयारी म ओ मंदिर के जीर्णोद्धार करे जाथे। अब का परेवा मन अपन रेहे बर दूसर जगह खोजथे। मंदिर के तीरे म ही एक ठन बड़ ऊंच के चर्च रथे। अब ओ सबो परेवा मन ह ओ मंदिर के छत ला छोड़ चर्च म चले जाथे। फेर ओ चर्च म पहिली ले ही अउ दूसर परेवा मन के झुंड ह तको रहय। ओ झुंड संघरा मंदिर ले आए परेवा मन तको रेहे बर चालू कर देथे अउ सब परेवा मन बड़ हंसी खुशी रथे। थोरकन दिन बाद क्रिसमस के समय तको आ जथे। अब तो चर्च म रंग रोगन के काम चालू हो जथे। एमा ओ चर्च के सब्बो परेवा मन ला नवा ठिकाना के खोज करना पड़ जथे, जिहां ओमन राजी खुशी रहि सके। अब भाग्य ले पास म ही एक ठन ऊंच मस्जिद म ओ परेवा मन ला अपन रेहे बर जगह मिल जथे। मस्जिद के परेवा मन तको चर्च ले आए परेवा मन के संघरा बड़ राजी खुशी से रेहे बर चालू कर देथे। अब का होथे कि बड़ दिन बाद रमजान के महीना तको चालू हो जथे। अब मस्जिद के साफ सफाई तको चालू हो जथे। अब तो सब्बो परेवा मन ला फेर से एक ठन नवा ठिकाना के खोज करे बर पड़ जथे। अंत म ओमन ला उही जुन्ना मंदिर के छत म आश्रय मिल जथे। सब्बो परेवा मन अब मंदिर म हंसी खुशी से रेहे बर चालू कर देथे। एक दिन के बात आय, मंदिर के छत म बइठे परेवा मन देखथे कि खाल्हे चौक म धरम के नांव म बड़ दंगा फसाद होवत रथे। एमा एक झन लइका परेवा ह अपन माँ ला कथे, "माँ, एमन कोन हरे?" माँ ह कथे, "एमन सब पढ़े लिखे मनखे हरे।" लइका कथे, "त एमन लड़ई झगरा काबर होवत हे?" माँ ह कथे, "बेटा, ए खाल्हे के सब्बो मनखे के धरम ह अलग-अलग हे। जउन मनखे मंदिर म जाथे, ओमन हिंदू कहे जाथे। चर्च में जाने वाले मन ईसाई अउ मस्जिद में जाने वाले मन मुसलमान कहलाथे।" एमा लइका परेवा ह कथे, "माँ, अइसे काबर? जब हमन ह मंदिर म रेहेन, तब हमन परेवाच बोले जान, चर्च म गेन तभो ले परेवाच रेहेन, अउ मस्जिद म गेन तभो ले परेवा हिच रेहेन। फेर ए मनखे मन तको मनखे हिच काबर नी बोले जाय?" माँ परेवा ह कथे, "बेटा, में ह, ते ह, अउ हमर सब संगी परेवा मन, ओ परम शक्ति परमेश्वर के एक ठन विराट सत्ता के अनुभव करे हन। तेखरे सेती हमन सब झन जुर मिल के अतेक ऊंच म बड़ शांति से रथन। फेर ए मनखे मन ह अतेक पढ़े लिखे होय के बाद ओ परमेश्वर के एक ठन स्वरूप के अनुभव नइ कर पाहे। ए मन सब अपन बर अलग-अलग भगवान, अलग-अलग परमात्मा बना डरे हावे। तेकरे सेती ए मन हमर ले नीचे रहिथे अउ बड़ लड़ाई झगरा करथे।" वीडियो बने लगिस होही त चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो अउ घंटी ला तको दबा दो, ताकि हमर नवा-नवा वीडियो आप मन ला तुरते उपलब्ध हो जाए। धन्यवाद। जय जोहार।